अलिफ, मिन को मीम, नून, रुसुल को रा, सीन, लाम और यगीज़ को या, गईन, या, वा पढ़ाएं। आइन अलिफ, हा अलिफ, क़ाफ अलिफ, काफ अलिफ, शीन अलिफ, या अलिफ, साद अलिफ, लाम अलिफ, लाम अलिफ, नून अलिफ, ज़ा अलिफ, ता अलिफ, दाल अलिफ, ता अलिफ, फा अलिफ, मीम अलिफ, वाव अलिफ, हा या, आइन या, खा वाव, क़ाफ रा, काफ रा, शीन या, बा, हा दाल, या सीन, फा मीम, ता रा, लाम मीम, क़ाफ वाव, काफ लाम, क़ाफ लाम, बा हा, क़ाफ दाल, फा या हा वाव दाल, नून दाल रा, क़ाफ वाव मीम, काफ अलिफ, नून, बा आइन दाल, रा जीम सीन, रा या बा, क़ाफ अलिफ लाम, रा जीम लाम, गईन या अलिफ, वाव क़ाफ आइन, बा लाम गईन, नून फा सीन, खा लाम ता, काफ ता बा, गईन ज़ाद बा, नून
ألف ثاء ياء ميم كاف نون تاء ميم ألف فاء ألف كاف ياء قاف ضاد ياء عين ذال ألف باء باء سين باء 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 هاء ياء جيم غين شين ألف واو تاء باء غين ألف فاء لام واو ألف ياء ألف ياء ميم ياء ثاء ألف قاف ياء عين لام ميم نون شين فاء ألف عين تاء ألف صاد لام ألف حاء ألف نون قاف ألف تاء لام تاء شين ألف باء هاء تاء قاف ألف تاء لام ميم باء راء كاف ألف ميم قاف ألف عين دال ألف ضاد عين ألف فاء ألف ألف صاد ألف باء كاف ميم ألف ياء ميم ألف نون ألف باء جيم هاء
ألف نون ألف